तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, सुबह सुबह के टाइम होत हरे अभी, और आज 8:30 होत हे। और ना बहुत दिन के बाद वीडियो बनात हूँ और रात के बाद से ना एक भी मतलब ऐसे ब्लॉग नहीं बनाए रहे हूँ, तो आज बहुत दिन के बाद बनात हूँ। काम के सेती ना बनाते नहीं। अभी ना सामने हमर घर होने वाला है बिहाव, तो सब ओकरे तैयारी चलत है। और ये देखो भी पूरा कलर वलर करे के बचे हवे, ये देखो पेंट वेंट करे के। 8 दिन बचे हमर घर के बिहाव हा, लेकिन अभी ना परिवार के मतलब घर में अउ शादी हवे, सोमवार से शादी चालू है, तो शादी अटेंड करबो कि हमन गीता करबो, पता नहीं जानते। एक करत हवे, पेंट करत हवे ना, ये दे, ये वाला ना बचे हवे, मतलब पूरा भी तो भी करत हवे। अउ ना इतना घाम हो गए हवे, अउ मैं भी ना पोतन लगहूँ जात हूँ, ऊपर के बचे हवे कुछ कुछ है पोते के पेंट ला। फिर अउ भी ना मोर कपड़ा भी सिले के बचे हवे, संगवारी हो, ये देखो, ये देखो, इतना सारा बचे है एक झोला। अभी सिलहूँ, टाइम देख देख के, एला देखाहूँ, माँ मोला मत देखा कहाथे। नहीं देखा, नहीं देखा, नहीं काम करत हूँ। ठीक है, ये ना काम करत संगवारी हो ना, त मोला मत देखा कहाथे। तो संगवारी हो, एक नंबर पूरा पेंट वगैरह होही ना, त हम पूरा घर ला देखाहूँ मस्त, रूम वूम सुद्धा, है ना जी? हाँ बोलना, कैसे बोलना तो ध्यान दिखाहूँ। तो चलो अभी ना मैं फिलहाल खाना खाहूँ, और खाना खाए के बाद ना मैं भी काम करूँ इतना ना, ओकर बाद ना कपड़ा सिलहूँ। तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं मुर्गी में पोताई चलत रहिस हवे। ये दे मला पोते हंव, ये वाले सीलिंग में ले दे दे। मेरे खाना बनाते कैसे करिया हो गई है। और हमन इतनी बार छत ला ना धोवत हवन, ये दे मस्त एकदम ना धूरा धूरा हो गए तेखर सेती। और ये वाले में है ना कलर में पेंट होही, और ये ला भी पोते हवन पूरा निकलत हे जी। और ना मस्त धोत हवन एक नंबर ये भी। अच्छा, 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 एकदम धुर्रा धुर्रा हो गए हवे। अच्छा लग, हाँ, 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 प्रेशर दे दे, मस्का दे दे, देखत जी ताय। ऐसी घर में। एक बुन्नी मस्का था। ओड़ा ऐसे डाल, ऐसे कर जैसे। हाँ, हाँ, वैसने करता निकल ही। ये देखो, अभी वाले ना गिरिल ना नया लगवा संगवारी, पूरा कैसे लगत बा देखना। ऐसी बार में मैं ना, ये ला ऐसे झन, सॉरी, बाहरी मशीन से बाहर हूँ, गंदा मन निकलथे, तब तक आप मन ब्लॉग में बने रहो, पूरा धोए के बाद दिखाता आप मन ला। तो संगवारी हो, हमन छत धोवत हन, देखो। ये भोग भोग होत ले ना निकल जाथे। बिहाव म ही तेल मन ला छत में सोआबो। भोग भोग हो दीदी। उतना दूरी ला रहती, 100 फीट होती, 200 फीट होती। मत घसरल ज्यादा। तो संगवारी हो, इसी बार ना नीचे काम चलत हवे, पता है ना। और इसी बार ये देखो, नोनी मन गाँव आ गे हवे। चल बोल तो नोनी। जय जोहार की तो जय जोहार। तो दीदी मन है ना संगवारी हो आ गे हवे शादी में। अब बूता करत हे दे। आते सार झारत ना हो। हाँ। हाँ, हाँ, संगवारी हो, गाँव जाथन कि काहे कहा दे। कैसे नोनी, हाँ वो? इसने की कहा? आय। काका घर आस, बता तो। मम्मा घर आस? तो ये दीदी के देवर बेटी हरे, गाँव है दीदी मन हा, और मम्मा घर के शादी 8 दिन हुए, और ना बड़े बाबू घर के शादी में आए हैं, परसों चालू था। मम्मा के शादी में आए हैं। नवा मामी की वीडियो बने एक ठन, एकरे सगाई के वीडियो वाले में। देखेगा। रख दे तो कहाँ फिर पूरा मत भीतरा भगवान रहा। ये पूरा काम बचे, पूरा ना भुकड़ा आगे पड़ा पड़ा दिखा है ना हमको। नहीं, नहीं है ना अभी। तो चलो, बस वो काम धाम चलत हे। कैसे नोनी? काम चलत हे। आए मेरा। काम चलत हे। आओ, आओ, आओ। काम चलत हे कहाथे। ते काम करे बर आ तुम बिहाव म खाए ला हस बता तो। बिहाव खाए ला। बिहाव खाए ला हस? आय, बिहाव खाए ला बोले। हाँ संगवारी हो, माँ दीदी सन में, दीदी के माँ से बनी, बड़े बाबू घर के शादी परसों चालू थी, फिर से थी। ओकर बाद हमर घर के 8 दिन के बाद इस वाला काल, हाँ, ठीक है, ओकरे बाद हाथ धोए बर। चलो, बने रहो ब्लॉग में भी, है ना। नहाहूँ कहत हवं, मैं तो काम करहूँ। तो संगवारी हो, इती बर चलत हवे बाहर के पेंट करई ह, देखो कइसे दिखत हे। ए दे, ए दे। अउ ना ट्रैक्टर में चक चक के ना पोतथन, ऊपर से लीला में पोतथन, अइसे डाली नीचे नीचे ले मन ह। कइसे जी? इती बर पेंट करके, अउ नहीं पोतना ही नहीं कोनो में ना तहाने खर बाद। हाँ, आज के काम हो जी, टाइम छुट्टी। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ना इतने तक रखथन। इतना ला, इतना बस लेना पोत के ना नहाबो, शाम कामे काम चलही। नहीं भी शादी भी एंजॉय करबो, बड़े बाबू घर होई तेन ला, अउ साथ में काम भी चलही, ओखर बाद हमर घर के शादी चालू होई। तो चलो मिलबो फिर दूसरा ब्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।